सिंध धरती ते केतिरा अमर किरदार पैदा थिया जिन पंहिंजी ज़िंदगी इंसानियत खे वक़फ़ करे पाण बि अमर थी विया। उन्हनि अमर किरदारनि में काज़ी अहमद वासियम तौरु सिंध जो मोहसिन काज़ी अहमद जी शाहजहान जे नाले सां मशहूरु अलहाज हाजी अली नवाज़ खान उनर बि पंहिंजो मटबाण हो। पाण सन 1922 ईस्वी में काज़ी अहमद जे उनर घराणे में रईस अली अहमद खान जे घर में पैदा थियो। पंहिंजे वालिद बुज़ुर्गवार जी नज़रदानीअ हेठि दीनी ऐं मदरसे जी तइलीम हासिल कयईं। रईस अली नवाज़ खान उनर जी शख़्सियत पंहिंजे वजूद में घण रखी शख़्सियत हुई। खेसि खे ज़मींदारी त विरसे में मिली हुई, तंहिं करे ज़राइत सां संदसि मोहबत ऐं महिनत रत में शामिल हुई। उन करे खेसि खे पूरी सिंध में ज़रई माहिर तौरु सुञातो वेंदो हो। संदसि ज़मीन जी काफ़ी हिसे ते ज़रई फार्म, सफ़ारी पार्क ऐं काज़ी अहमद शहर तौरु सिंध जी सूंह नाज़बाग जहिड़ा शाहकार मौजूदु आहिनि। आर्ट जो फ़न जी ॾात बि खेसि कुदरत तरफ़ां अता थियल हुई त हिकु शइ हेठां ई मथां ई फिडी टेड़ी सिधी आहे। ज़राइत में नवां तजुर्बा मुतारिफ़ कराईंदड़ रईस हाजी अली नवाज़ 1965 ईस्वी में अमेरिका गवर्नमेंट जे हिकु प्रोग्राम तहत पाकिस्तान वफ़द सां गॾु वियो ऐं वापसि अची अमेरिका जा ज़रई सिस्टम पंहिंजे मुल्क में मुतारिफ़ करायईं। रईस अली नवाज़ खान उन कुदरत ऐं फितरत जे सूंह जो आशिक़ु हुयो। संदसि पारां जोड़ायल नाज़बाग जंहिं में क़िस्मी गुल फितरत जो ख़ूबसूरत मंज़र पेश कंदा त ॿिए तरफ़ नाज़बाग जे अंदरि जोड़ायल मस्जिद बि हिन दौर जे शाहकारनि मां हिकु शाहकार आहे। अॼु बि परे परे खां माण्हू नाज़बाग ऐं मस्जिद घुमण लाइ ईंदा आहिनि। खेसि खे इमारतुनि जी अॾावतुनि जे फ़न सां पिणु दिलचस्पी हुई। संदसि बाग़ में ठहियल मखदूम तालिबुल मौला लांढी बि ॾिसण वटां आहे ऐं उन में अंदरि लॻल तस्वीरूं बि हिकु यादगार माज़ीअ जी अक्कासी कनि थियूं, जेकी हर ॾिसंदड़ माण्हूअ खे पाण ॾांहुं मुतवजा कनि थियूं। रईस हाजी अली नवाज़ खान उनर सियासत जे शुरूआत पाकिस्तान ठहण खां अॻु ई शुरू करे छॾी हुई, पर पाकिस्तान ठहण खां पोइ सियासत जे मैदान में केतिरियूं कामयाबियूं माणियईं। सभ खां पहिरियों हिन नंढड़े शहर काज़ी अहमद खे यूनियन काउंसिल जो दर्जो ॾियारियो ऐं पाण उन जो पहिरियों चेयरमैन मुक़ररु थियो ऐं पोइ टाउन कमेटीअ जो दर्जो ॾियारे चेयरमैन थियो ऐं शहर खे ख़ूबसूरत बणाइण लाइ ॾींहं राति महिनत कंदो रहियो। हाजी अली नवाज़ खान उन्हनि 1971 ईस्वीअ वारी इलेक्शन में जिते पूरी ओलह पाकिस्तान में ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी पीपल्स पार्टीअ जो शोर हो, उते हिन आज़ाद उम्मीदवार जी हैसियत में पीपल्स पार्टीअ जी मुखालिफ़त में हिसो वरितो ऐं अक्सरियत सां कामयाबी माणे MP चूंडजण बैदि पीपल्स पार्टीअ जे चेयरमैन ज़ुल्फ़िकार अली भुट्टो सां इताद कयो ऐं ॿई इलेक्शन में उन जे टिकट ते हिकु दफ़ो वरी MP जी सीट ते सुभारो थियो। रईस अली नवाज़ खान उनर जंहिं जो सर्वे जमायत हालात